अरे हाँ ना यार, आत हँव तो पापा ल छोड़ के तुरंत आत हँव, बइठे ल कहि उमन ला। अरे बिजनेसमैन हे, नहीं बइठँव कहत हे। नहीं बइठँव कहत हे त झक मार आय। अरे आत हँव भाई, आत हँव यार। अउ कतेक दिन रुकबे पापा इहाँ? अरे नहीं रहँव बेटा जादा दिन रे, जइसने काम खतम होही तइसने चार दिन म घर आ जाहूँ। हाँ, ले जल्दी आबे गा, काम सिरवा के, तोर बिना घर सुन्ना सुन्ना लगथे। अरे हाँ रे, जल्दी आहूँ। कइसे रोक दे रे? अरे 200 मीटर दूरिहा हे बेटा, छोड़ के आ जा रे। अरे लेन पापा, जा नहीं तीर लगा, मोला देरी होथे, टूरा मन चिल्लाही। अरे छोड़ दे ना घर तक रे। लेन जा न गा, लेगे ल आहूँ तेन दिन सीधा घर ले लाहूँ। ले जा। अब बता, काखर का करना हे? जेकर करना रिहिस तेन तो चल दे हे, भाऊ बइठे हवय, एखर का करना हे, यही बताही, बता भाऊ। मर्डर करना हे। ये तो हमर काम हे जी। ये दे ओखर एमा डिटेल हे अउ ओखर फोटो, अउ ये दे 2 लाख तोर एडवांस, अउ एला मोर आँखी के सामने मारना हे, अउ 3 लाख तोर काम होय के बाद। त 5 लाख म कहाँ पोसाही गा? 3 लाख रुपया अउ दे। अरे पउर साल दू झन के मतका नहीं लगे रहिस ते जतका तैं एक झन के मांगत हस। या 50-50 हजार तो मोर चेला चपाटी मन ला दे ल पड़थे। कइसे रे? हाँ भाऊ। ले ना ठीक हे, हो जाए, पहले तैं मोर काम ला कर। अरे वो भाई ला दे हँव रेंट म 4 दिन बर। फेर तैं कहाँ रहिबे? मोर तो ठिकाना नहीं हे, मैं तो कहीं भी रह जाहूँ। कइसे 5 साल पहिली बिचारा के जिए खाए के पुरता जमीन रिहिस तेला हड़पे रहे। अरे तुंहरे असन दलाल मनखे के सेती हमर छत्तीसगढ़ बर्बाद हे। हेर तो एखर मुंह ढक्की रे, घेंच ला फांकन दे। कका तैं? कइसे पलट गे का रे? अरे मोर ददा ए रे। ए साले मन अंधरा के इनके का रे, आनी ल उठा के ला ले हे। गुंडागर्दी करथस, चल साले तोर घर म अउ सोटहूँ।